नमस्कार मंडळी, मोटिवेशन रुपाली या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. आज आपण कालभैरव अष्टक बघणार आहोत. कालभैरव अष्टक हे भगवान शिवाच्या उग्र रूपाची स्तुती करणारे अत्यंत शक्तिशाली स्तोत्र आहे. हे स्तोत्र नकारात्मक ऊर्जा, शत्रूचा नाश, शत्रूचा त्रास होत असेल तर भीती दूर करते, तसेच मनाला शांती आणि आध्यात्मिक प्रगती प्रदान करते. आता हे म्हणायचं कधी आहे तर रविवार, अमावस्या किंवा दररोज सुद्धा या स्तोत्राचे पठण करणे अत्यंत फलदायी आहे. तर उद्या अमावस्या आहे, म्हणजे 17 तारखेला अमावस्या आहे, तर तुम्ही अमावस्या आहे या दिवशी तुम्ही दोन्ही दिवशी जर हे ऐकलं तर आपल्याला जी ऊर्जा आहे ना घरात, जी नकारात्मक ऊर्जा आहे ना ती दूर होईल, ग्रहदोष दूर होतील, पितृदोष दूर होतील, भीती दूर होईल आणि घरात सुखशांती येईल. चला सुरू करूया. देवराज सेव्यमान पावनाद्रिपङ्कजं व्यालयज्ञसूत्रमिन्दुशेखरं कृपाकरं नारदादि योगिवृन्दवन्दितं दिगम्बरं काशिकापुरादिनाथकालभैरवं भजे भानुकोटिभास्करं भवाब्धितारकं परं नीलकण्ठमीप्सितार्थदायकं त्रिलोचनं कालकालमम्बुजाक्षं मक्षशूलमक्षरं काशिकापुरादिनाथकालभैरवं भजे शूलटङ्क पाशदण्ड पाणिमाधिकारकं श्यामकायमादिदेवमक्षरं निरामयं भीमविक्रमं प्रभो विचित्रताण्डवं प्रियं काशिकापुरादिनाथकालभैरवं भजे भुक्तिमुक्तिदायकं प्रशस्तचारु विग्रहं भक्तवत्सलं स्थितं समस्तलोकविग्रहं वीनिपन्मलग्न हेम किञ्चिनीलसत्कटिं काशिकापुरादिनाथकालभैरवं भजे धर्मसेतुपालकम् अधर्ममार्गनाशकं कर्मपाशमोचकं सुशर्मदायकं विभुं स्वर्णवर्णशेषपाशशोभिताङ्गमङ्गलं काशिकापुरादिनाथकालभैरवं भजे रत्नपादुकाप्रभाभिरामपाद्ययोगकं नित्यमीद्वितीयमिष्टदेवतं निरञ्जनं मृत्युदर्पनाशनं करालद्रष्टमोक्षणं काशिकापुरादिनाथकालभैरवं भज अट्टहास भिन्न पद्मजाण्डकोशजन्तति दुष्टिपातनष्टपापजालमुग्नशासनम् अष्टसिद्धिदायकं कपालमालिकधरं काशिकापुरादिनाथकालभैरवं भज भूतसङ्घनायकं विशालकीर्तिदायकं काशिकावासलोकपुण्यपापशोधकं नीतिमार्गकोविदं पुरातनं जगत्प्रतिं काशिकापुरादिनाथकालभैरवं भज कालभैरवाष्टक पठन्ति ये मनोहरं ज्ञानमुक्तिसाधनं विचित्रपुण्यवर्धनं शोकमोहदैन्यलोभकोपतापपाशनं ते प्रयान्ति कालभैरवान्द्रसान्निध्यं ब्रुवम्। देवराज सेव्यमान पावनाद्रिपङ्कजं व्यालयज्ञसूत्रमिन्दुशेखरं कृपाकरं नारदादि योगिवृन्दवन्दितं दिगम्बरं काशिकापुरादिनाथकालभैरवं भजे भानुकोटिभास्करं भवाब्धितारकं परं नीलकण्ठमीप्सितार्थदायकं त्रिलोचनं कालकालमम्बुजाक्षं मक्षशूलमक्षरं काशिकापुरादिनाथकालभैरवं भजे शूलटङ्क पाशदण्ड पाणिमाधिकारकं श्यामकायमादिदेवमक्षरं निरामयं भीमविक्रमं प्रभो विचित्रताण्डवं प्रियं काशिकापुरादिनाथकालभैरवं भजे भुक्तिमुक्तिदायकं प्रशस्तचारु विग्रहं भक्तवत्सलं स्थितं समस्तलोकविग्रहं वीनिपन्मलग्न हेम किञ्चिनीलसत्कटिं काशिकापुरादिनाथकालभैरवं भजे धर्मसेतुपालकम् अधर्ममार्गनाशकं कर्मपाशमोचकं सुशर्मदायकं विभुं स्वर्णवर्णशेषपाशशोभिताङ्गमङ्गलं काशिकापुरादिनाथकालभैरवं भजे रत्नपादुकाप्रभाभिरामपाद्ययोगकं नित्यमीद्वितीयमिष्टदेवतं निरञ्जनं मृत्युदर्पनाशनं करालद्रष्टमोक्षणं काशिकापुरादिनाथकालभैरवं भज अट्टहास भिन्न पद्मजाण्डकोशजन्तति दुष्टिपातनष्टपापजालमुग्नशासनम् अष्टसिद्धिदायकं कपालमालिकधरं काशिकापुरादिनाथकालभैरवं भज भूतसङ्घनायकं विशालकीर्तिदायकं काशिकावासलोकपुण्यपापशोधकं नीतिमार्गकोविदं पुरातनं जगत्प्रतिं काशिकापुरादिनाथकाल
कालभैरवं भज कालभैरवाष्टक पठन्ति ये मनोहरं ज्ञानभक्तिसाधनं विचित्रपुण्यवर्धनं शोकमोहदैन्यलोभकोपतापपाशनं ते प्रयान्ति कालभैरवान्द्रसान्निध्यं ब्रुवम् ॐ देवराजसेव्यमान पावनाद्रिपङ्कजं व्यालयज्ञसूत्रमिन्दुशेखरं कृपाकरं नारदादियोगिवृन्दवन्दितं दिगम्बरं काशिकापुरादिनाथकालभैरवं भजे भानुकोटिभास्करं भवाब्धितारकं परं नीलकण्ठमीप्सितार्थदायकं त्रिलोचनं कालकालमम्बुजाक्षमक्षशूलमक्षरं काशिकापुरादिनाथकालभैरवं भजे शूलटङ्कपाशदण्डपाणिमादिकारकं श्यामकायमादिदेवमक्षरं निरामयं भीमविक्रमं प्रभो विचित्रताण्डवं प्रियं काशिकापुरादिनाथकालभैरवं भजे भुक्तिमुक्तिदायकं प्रशस्तचारु विग्रहं भक्तवत्सलं स्थितं समस्तलोकविग्रहम् वेणुपन्मनग्न हेम किञ्चिनीलसत्कटिं काशिकापुरादिनाथकालभैरवं भज धर्मसेतुपालकम् अधर्ममार्गनाशकं कर्मपाशमोचकं सुशर्मदायकं विभुं स्वर्णवर्णशेषपाशशोभिताङ्गमङ्गलं काशिकापुरादिनाथकालभैरवं भज रत्नपादुकाप्रभाभिरामपाद्ययोगकं नित्यमीद्वितीयमिष्टदेवतं निरञ्जनं मृत्युदर्पनाशनं करालद्रष्टमोक्षणं काशिकापुरादिनाथकालभैरवं भज अट्टहासभिन्नपद्मजाण्डकोशजन्तति दृष्टिपातनष्टपापजालमग्नशासनम् अष्टसिद्धिदायकं कपालमालिकधरं काशिकापुरादिनाथकालभैरवं भज भूतसङ्घनायकं विशालकीर्तिदायकं काशिकावासलोकपुण्यपापशोधकं नीतिमार्गकोविदं पुरातनं जगत्प्रतिं काशिकापुरादिनाथकालभैरवं भज कालभैरवाष्टक पठन्ति ये मनोहरं ज्ञानभक्तिसाधनं विचित्रपुण्यवर्धनं शोकमोहदैन्यलोभकोपतापपाशनं ते प्रयान्ति कालभैरवान्द्रसान्निध्यं ब्रुवम् ॐ देवराजसेव्यमान पावनाद्रिपङ्कजं व्यालयज्ञसूत्रमिन्दुशेखरं कृपाकरं नारदादियोगिवृन्दवन्दितं दिगम्बरं काशिकापुरादिनाथकालभैरवं भजे भानुकोटिभास्करं भवाब्धितारकं परं नीलकण्ठमीप्सितार्थदायकं त्रिलोचनं कालकालमम्बुजाक्षमक्षशूलमक्षरं काशिकापुरादिनाथकालभैरवं भजे शूलटङ्कपाशदण्डपाणिमादिकारकं श्यामकायमादिदेवमक्षरं निरामयं भीमविक्रमं प्रभो विचित्रताण्डवं प्रियं काशिकापुरादिनाथकालभैरवं भजे भुक्तिमुक्तिदायकं प्रशस्तचारु विग्रहं भक्तवत्सलं स्थितं समस्तलोकविग्रहम् वेणुपन्मनग्न हेम किञ्चिनीलसत्कटिं काशिकापुरादिनाथकालभैरवं भज धर्मसेतुपालकम् अधर्ममार्गनाशकं कर्मपाशमोचकं सुशर्मदायकं विभुं स्वर्णवर्णशेषपाशशोभिताङ्गमङ्गलं काशिकापुरादिनाथकालभैरवं भज रत्नपादुकाप्रभाभिरामपाद्ययोगकं नित्यमीद्वितीयमिष्टदेवतं निरञ्जनं मृत्युदर्पनाशनं करालद्रष्टमोक्षणं काशिकापुरादिनाथकालभैरवं भज अट्टहासभिन्नपद्मजाण्डकोशजन्तति दृष्टिपातनष्टपापजालमग्नशासनम् अष्टसिद्धिदायकं कपालमालिकधरं काशिकापुरादिनाथकालभैरवं भज भूतसङ्घनायकं विशालकीर्तिदायकं काशिकावासलोकपुण्यपापशोधकं नीतिमार्गकोविदं पुरातनं जगत्प्रतिं काशिकापुरादिनाथकालभैरवं भज कालभैरवाष्टक पठन्ति ये मनोहरं ज्ञानभक्तिसाधनं विचित्रपुण्यवर्धनं शोकमोहदैन्यलोभकोपतापपाशनं ते प्रयान्ति कालभैरवान्द्रसान्निध्यं ब्रुवम् ॐ
देवराज सेव्यमान पावनाद्रिपङ्कजं व्यालयज्ञसूत्रमिन्दुशेखरं कृपाकरं नारदादि योगिवृन्दवन्दितं दिगम्बरं काशिकापुरादिनाथकालभैरवं भजे भानुकोटिभास्करं भवाब्धितारकं परं नीलकण्ठमीप्सितार्थदायकं त्रिलोचनं कालकालमम्बुजाक्षमक्षशूलमक्षरं काशिकापुरादिनाथकालभैरवं भजे शूलटङ्कपाशदण्डपाणिमादिकारकं श्यामकायमादिदेवमक्षरं निरामयं भीमविक्रमं प्रभो विचित्रताण्डवं प्रियं काशिकापुरादिनाथकालभैरवं भजे भुक्तिमुक्तिदायकं प्रशस्तचारु विग्रहं भक्तवत्सलं स्थितं समस्तलोकविग्रहं वेणुपन्मनग्न हेम किञ्चिनील सत्कटिं काशिकापुरादिनाथकालभैरवं भजे धर्मसेतुपालकम् अधर्ममार्गनाशकं कर्मपाशमोचकं सुशर्मदायकं विभुं स्वर्णवर्णशेषपाशशोभिताङ्गमङ्गलं काशिकापुरादिनाथकालभैरवं भजे रत्नपादुकाप्रभाभिरामपाद्ययोगकं नित्यमीद्वितीयमिष्टदेवतं निरञ्जनं मृत्युदर्पनाशनं करालद्रष्टमोक्षणं काशिकापुरादिनाथकालभैरवं भज अट्टहास भिन्न पद्मजाण्डकोशजन्तति दृष्टिपातनष्टपापजालमग्नशासनम् अष्टसिद्धिदायकं कपालमालिकधरं काशिकापुरादिनाथकालभैरवं भज भूतसङ्घनायकं विशालकीर्तिदायकं काशिकावासलोकपुण्यपापशोधकं नीतिमार्गकोविदं पुरातनं जगत्प्रतिं काशिकापुरादिनाथकालभैरवं भज कालभैरवाष्टक पठन्ति ये मनोहरं ज्ञानमुक्तिसाधनं विचित्रपुण्यवर्धनं शोकमोहदैन्यलोभकोपतापपाशनं ते प्रयान्ति कालभैरवान्द्रसान्निध्यं ब्रुवम् ॐ देवराज सेव्यमान पावनाद्रिपङ्कजं व्यालयज्ञसूत्रमिन्दुशेखरं कृपाकरं नारदादि योगिवृन्दवन्दितं दिगम्बरं काशिकापुरादिनाथकालभैरवं भजे भानुकोटिभास्करं भवाब्धितारकं परं नीलकण्ठमीप्सितार्थदायकं त्रिलोचनं कालकालमम्बुजाक्षमक्षशूलमक्षरं काशिकापुरादिनाथकालभैरवं भजे शूलटङ्कपाशदण्डपाणिमादिकारकं श्यामकायमादिदेवमक्षरं निरामयं भीमविक्रमं प्रभो विचित्रताण्डवं प्रियं काशिकापुरादिनाथकालभैरवं भजे भुक्तिमुक्तिदायकं प्रशस्तचारु विग्रहं भक्तवत्सलं स्थितं समस्तलोकविग्रहं वेणुपन्मनग्न हेम किञ्चिनील सत्कटिं काशिकापुरादिनाथकालभैरवं भजे धर्मसेतुपालकम् अधर्ममार्गनाशकं कर्मपाशमोचकं सुशर्मदायकं विभुं स्वर्णवर्णशेषपाशशोभिताङ्गमङ्गलं काशिकापुरादिनाथकालभैरवं भजे रत्नपादुकाप्रभाभिरामपाद्ययोगकं नित्यमीद्वितीयमिष्टदेवतं निरञ्जनं मृत्युदर्पनाशनं करालद्रष्टमोक्षणं काशिकापुरादिनाथकालभैरवं भज अट्टहास भिन्न पद्मजाण्डकोशजन्तति दृष्टिपातनष्टपापजालमग्नशासनम् अष्टसिद्धिदायकं कपालमालिकधरं काशिकापुरादिनाथकालभैरवं भज भूतसङ्घनायकं विशालकीर्तिदायकं काशिकावासलोकपुण्यपापशोधकं नीतिमार्गकोविदं पुरातनं जगत्प्रतिं काशिकापुरादिनाथकालभैरवं भज कालभैरवाष्टक पठन्ति ये मनोहरं ज्ञानमुक्तिसाधनं विचित्रपुण्यवर्धनं शोकमोहदैन्यलोभकोपतापपाशनं ते प्रयान्ति कालभैरवान्द्रसान्निध्यं ब्रुवम् ॐ देवराज सेव्यमान पावनाद्रिपङ्कजं व्यालयज्ञसूत्रमिन्दुशेखरं कृपाकरं नारदादि योगिवृन्दवन्दितं दिगम्बरं काशिकापुरादिनाथकालभैरवं भजे भानुकोटिभास्करं भवाब्धितारकं परं नीलकण्ठमीप्सितार्थदायकं त्रिलोचनं कालकालमम्बुजाक्षमक्षशूलमक्षरं काशिकापुरादिनाथकालभैरवं भजे
शूलटङ्क पाशदण्ड पाणिमादिकारकं श्यामकायमादिदेवमक्षरं निरामयं भीमविक्रमं प्रभो विचित्रताण्डवं प्रियं काशिकापुरादिनाथकालभैरवं भजे भुक्तिमुक्तिदायकं प्रशस्तचारु विग्रहं भक्तवत्सलं स्थितं समस्तलोकविग्रहं वेणुपन्मनग्न हेम किङ्किनील सत्कटिं काशिकापुरादिनाथकालभैरवं भजे धर्मसेतुपालकम् अधर्ममार्गनाशकं कर्मपाशमोचकं सुशर्मदायकं विभुं स्वर्णवर्णशेषपाशशोभिताङ्गमङ्गलं काशिकापुरादिनाथकालभैरवं भजे रत्नपादुकाप्रभाभिरामपाद्ययोगकं नित्यमीद्वितीयमिष्टदेवतं निरञ्जनं मृत्युदर्पनाशनं करालद्रष्टमोक्षणं काशिकापुरादिनाथकालभैरवं भज अट्टहास भिन्न पद्मजाण्डकोशजन्तति दृष्टिपातनष्टपापजालमग्नशासनम् अष्टसिद्धिदायकं कपालमालिकधरं काशिकापुरादिनाथकालभैरवं भज भूतसङ्घनायकं विशालकीर्तिदायकं काशिकावासलोकपुण्यपापशोधकं नीतिमार्गकोविदं पुरातनं जगत्प्रतिं काशिकापुरादिनाथकालभैरवं भज कालभैरवाष्टक पठन्ति ये मनोहरं ज्ञानमुक्तिसाधनं विचित्रपुण्यवर्धनं शोकमोहदैन्यलोभकोपतापपाशनं ते प्रयान्ति कालभैरवामृतसान्निध्यं ब्रुवम् इति श्रीमच्छंकराचार्य विरचितं कालभैरवाष्टकं संपूर्णम्। असेच नवनवीन आणि छान छान भक्तिपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ नक्की शेअर करा। ज्यांना काही माहिती नाहीये किंवा कुठल्या अडचणीत अडकलेत, दुःख दारिद्र्यात अडकलेत, त्यांना याच्यापासून सुटका मिळण्यासाठी यांना ही सेवा नक्की शेअर करा। तुम्हाला पण असे व्हिडिओ इकडेच थांबवते। अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ। काल भैरव महाराज की जय। थँक्यू, बाय बाय।